बोतल भाई अरे सुनबा केने रहता रहो लौकत नहीं खा बोतल भाई आई तार हालत की कोई बा होई के हना बैठो आराम करो तो बैठो अब बताओ कहाँ रहता रहो कुछ समाचार सुनाओ मोर लौकत है नहीं तू बताओ साले फेंकू तो नामे खाली फेंकू नहीं खे तो बहुत बड़े बड़े फेंकतो बारे तोरा का खोजत हमें कितना कीमती जूता खिया गई बा लेकिन ते मिलत नहीं खे केने रहत मालूम नहीं के चलत। अरे बोतला भाई हमरा रहते तोरा पर कोनो हाथ उठौलस ये का चल ओके मार के हड्डी पसली करतन चलते चल ए दुख बड़े बड़े फेंक मत ये खाली झगड़ो से झगड़ा भई रहल अब ते इहे बात कहले रहले तोरा के बोला के लेके गई रहनी जैसे झगड़ा भइल वैसे ते भाग गईले। ए बोतला भाई भगनी ना भागे के पड़ गई ऐसा स्थिति आ गई रहे ऐसा तो कौन स्थिति आ गई रे कि तोरा भागे के पड़ गई का कहीं बोतला भाई बड़ी तेज प्रेशर बनौले रहे रे भागे के पड़ लेकिन ये मेरी वो गलती ना हुई बोतला भाई ते खाली 1 मिनट रुक अबे हम निपटा के आवतन 1 मिनट भागे नानू ये बुद्धि एक पर विश्वास नहीं के हो लागत है ये बुद्धि पिटवाई हमरा के चल बोतला भाई ये बेरी फ्रेश हो गई नहीं ये बेरी हम भागे ना ठीक बा ते चल ओकर मार के हड्डी पसली एक कदम हम चल ए फेंकू भाई ए बुद्धि भगिया मत हो ना तो भी कचमर मार के हमरा का है लसन ना बोतला भाई ना टेंशन मत लई बेरी ओके मार के हम छठी के दूध याद दिला देम तू चलो ओकर सारा पहलवानी हम निकाल देता तू चलो ओके मार के हम पिछवाड़ा से मेरी धुआं फेंका देम तू चलो ठीक बा बहुत केने बा हो बड़ी चलो दुकाई बनाओ ओके हम सारा रंगदारी छोड़ा केने बा हो बोतला भाई ये जा तो रहल हो लागत हमरा आवे के खबर सुन के भाग गइल साला हमरा से पंगाली भाग गइलू हमरा से पंगाली ओकरा बस के बात नहीं के भाग गइल। अरे हौवा का हो बोतला भाई हौवा हो अरे बोतला फिर ते आ गइले अरे फेंकुआ कहाँ लेके आइल बड़े कालिया करा के मार के हड्डी बड्डी एक कैले रहमी लागत कोनो उपाय लगावे के पड़ी तो साला बॉडीगार्ड बा हमार मार के हड्डी बड्डी एक कदी। ए बोतल भाई 2 मिनट रुको अबे हम आवतानी 2 मिनट। अरे फेंकुआ ते का करे आइल ले रे काले फेंकुआ ते तो बतौले ना कि तोरो की मरले बा। ए बोतला भाई ते खाली 2 मिनट रुक अबे हम चिंटुआ पिंटुअन के बोला के लेके आवतनी एक पिटवा आवतन रुक आइल बड़ा सन ले जा सन ले हमसे पंगा ले वाला बड़ा सन ले ला सन हमसे पंगा ले बोलो भोकना से पंगा ले लो भोकना से जानते नहीं खेलो भोकना में कितना दम। अरे बोतल भाई अरे भाई अरे मार बोतल भाई अरे बोतल अरे साला मुआ तो अरे भाई अरे बोतल साला तोरा चल